संगवारी हो, मैं दुर्गेश सिन्हा दुलरवा, आप मन देखत हो मया के बोली भाखा। संगवारी हो, छत्तीसगढ़ म पंडित प्रदीप मिश्रा जी के शिव महापुराण कथा राजनांदगांव जिला के छुरिया विकासखंड के हाले कोसा म 4 जनवरी से 10 जनवरी 2025 म आयोजित हे। आज 3 जनवरी हे अउ जेन कथा स्थल हे, ओकर मुख्य मंच हे, ओला कैलाश पर्वत के तर्ज म बनाए जात हे। पाछू कोती पर्रा अउ जेन चरिहा हे बांस के बने, ओला रखे गे हे, ओकर ऊपर म कपड़ा डाल के ओला कैलाश पर्वत के रूप दे जाथे। संभवतः ओमा रंग रोगन घलो करे जाही। अउ जहाँ से पंडित प्रदीप मिश्रा जी कथा वाचन करही, उहाँ शिवलिंग के आकार दे जाथे, ताकि पूरी तरह से कैलाश पर्वत के आभास श्रद्धालु मन ला इहाँ हो सके। तो अगर आप जानना चाहत हो कि अभी कौन से स्तर म काम हो हे, तो आप देख सकत हो, मंच बनाए के काम अभी भी चलत हे जोरों शोरों से। संभवतः पूरा रात भर काम चलही अउ कल पूरी तरह से बन के तैयार हो जाही। अभी ले मनखे मन के जेन भीड़ हे, वो उमड़ना शुरू हो गए हे। अउ सुन ना, फोटो खींचबे हमर मन के आके मंच में चढ़ा। अउ मनखे मन के जगह चतराए के काम चालू हो गए। ओए, काम धाम नहीं।